पहले के जमाना में ले जा हले साइकिल पर आलू के बोरिया, उ समय बीमारी चल हल मलेरिया। ओकर बाद साइकिल ले जाते हो जा हले पंचर, उ समय बीमारी चल हल कैंसर। ओकर बाद ई सब बीमारी धीरे धीरे सब हटल गए, तो सब आदमी के दिमाग कुछ न कुछ बटल गए। ओकर बाद समय अपना रफ्तार से धीरे धीरे बीतते गए, तो सब आदमी कुछ न कुछ सीखते गए। ओकर बाद टीवी, रेडियो, टेलीफोन सब कम हो गए, तो सब आदमी के हाथ में मोबाइल सैमसंग हो गए। ओकर बाद जितना मोबाइल हल अधिकतर हो गए चाइना, तो मोबाइल आदमी के हो गए एगो आईना। ओकर बाद की कहियो अपन बिहार के कहानी। बिहार में सब इतना दारू पिए लगल खून कि सगरो दारुए के प्रचार हले, काहे से कि नीतीश के सरकार हले। आ दारू बंद करना खाली नीतीश जी के काम हले, काहे कि बिहार में लेडीज लोग के मांग हले। तो लेडीजियनो लोग कहाँ कुछ सुधर ले हा, अब रात के अपन मर्दाना के तेल मलबे करते। आ दारू कहीं बंद होले हा, सब जगह चलिए रहले हा, चलबे करते। अब कौन चीज कहियो तोहनी सबसे बेसी बोलबो तो माना में दुख हो जितो। अब आजकल के बुतरू कानतो ना, तो ओकरा मोबाइलवे देबो तो उ चुप हो जितो। की कहियो आजकल के जवान में पूरा बदल गेलो। आ लड़की लोग खाना बनाते बनाते मोबाइल देखतो, तावा पर रोटी जल गेलो तो जल गेलो। अब तो हनियो सब अपन जिंदगी बढ़िया से सेटरलाइट कर लिहा। आ हमार वीडियो अगर तनियो से अच्छा लगलो ना, तो हमरो चैनलवा के जरिए सब्सक्राइब कर लिहा। तो फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। हमारा वीडियो कैसा लगा कमेंट में बताइएगा। जीएल संध्या ब्लॉग को लाइक और सब्सक्राइब करते रहिएगा। वीडियो में जय हिंद, जय बिहार।